या गाल अलग आ रखले जेकर न चोरी फाटी त रही सडंड डो रखी छडे दीदो को गोठ मा कोन कढन दोस्त ये दुकान मा 5-6 हज़ार रुपया थींदा जेकर चोरी फाटी त रहे सडंड में घर भी खपराइंदो कोन था ज़ार थियो रखले कोन था ज़ार थियो तुझ साह न वने समझी रखले जेकर न चट्टी पई त के बे के वरी दींदासी दारो ऐं अची चट्टी भरींदासी केड़ो पंज घरा भरींदासी कोई शा सलाह दी रखले कोई जऊं दसो के रात डारो यार दोस्तू मिस्कीन जे दुकान में आहे छा जो हली भञूं वो भी 2-3 हज़ार दा थींदा कुछ ॾींहंनि जो त ख़र्च निकरी पवंदो यार रखियल अचायो न सोच हलो थई हल न त असां वञी दोस्त जो दुकान खे ॾियूं था ॾारो ऐं हा पर ॻाल्हि न खोलजा ॿुधाए रखियल असां जो टेम न वञाए छा तो चवीं नथा मुड़ो त पोइ हलो पोइ खट खटाए शाह हाणे कई न कम वारी ॻाल्हि हिक रात वञाईंदासीं न त कुछ ॾींहं सुखिया गुज़रंदा समझव अचो तू ऐं मज़र वञो वञी बाची खे कीले जो कमाल कर एक्टर किथे बिहारिया है बाबा साईं जेकर दिलावर खान वारन फुर जो केस लिखरायो ऐं पुलिस अची छापा आया तॾहिं भी उनन के ट्रैक्टर त कोन ईंदो ये समझ त ट्रैक्टर जमीन अंदर दफन थियो दफन मां भी यो ही चाहिया थो त दिलावर खान खे असां पंहिंजे पेरन ते झुकायूं पेरन ते इहे थींदो बाबा साईं इहे थींदो असां दिलावर खान सां अहिड़ो त कम कंदासीं जो पंहिंजी जान छॾाइण लाइ जब्बार वारनि खे पंहिंजे ॻोठ मां तड़े कढंदो तॾहिं त दिलावर खान जी असां मां जान आज़ाद थींदी आराम सां जुड़ियल बुज़ुर्ग माण्हू आहे कुझु त ख़्याल कयो बाबा साईं हिन जे पुट आचर जेके मूंसां जुठूं कयूं न उहे अञा ज़ख़म दिलि मथां मुंहिंजे ते गुज़रनि था ये ज़ख़म तुंहिंजे दिलि तां कोन लहंदा ऐं अहिड़ा ई ॿिया ज़ख़म मुंहिंजो पुट आचर तव्हां सभिनी खे ॾींदो न बाजी न हिन वक़्तु तुंहिंजे पुट आचर असांजी आङुरी ते नचण शुरू कयो आहे ऐं आचर खे इहा ख़बर आहे त मूसा खान जो वेर कारीगर ते पेर हाणे जल्द तुंहिंजे पुट आचर खे गिचीअ में टोड़ो विझी अचे तोसां गॾु ॿधंदासीं ये तुंहिंजा ख़्याली पड़ाव आहिनि मुजीब भली पचाए वठो पर जेकॾहिं मुंहिंजो पुट आचर आयो त तव्हां सभिनी खे लिकण जी जाइ बि ठिकाने ईंदी असांखे छॾ तूं पंहिंजो सोच त तोसां कहिड़ो असरु थियण वारो आहे कमाल खान हशर कंहिंजो बुरो थींदो या रब जी ज़ात खे ख़बर आहे जुड़ियल बीठा ॾिसोसि छा था कल लाइ वञी वाड़े चोसि जेसि ताईं असांजा जूता साफ़ न करे न तेसि ताईं सुबुह शाम मलड़ी ॾींदा रहोसि गिलेनस हा कमाल खान हा हिन खे मलणी ईंदी त पोइ आचर खे ख़बर पवंदी त मूसा खान जो पेर कारीगर ते पेर
वरी छा तो चाचा पर ले अब दोस्तों बेचारे दुकान ए रात भनी विया आहिनि रेस दिलावर खान चयो पेरा खणो तो सिज चढ़ी आयो आहे खुदा करे पेरा लगन बाबा हिकु पहिरो त सफ़ा चिटो हुयो जेको मां उते ढके आयो आहियां हलो चाचा हलो असां बि तव्हां सां हलूं था खुदा करे पेरो लगे खुदा कंदो बाक़ी लगे कान थो अचो बाबा अचो अचो में तुझो मां नालो तमाम घणो ॿुधो आहे अॼु हे पेरो खणी ॾेखार पोइ मजा ॿुधो अॻे ॾेखार पेरो ॾिसो करे ना पेरो ॾिसो खुदा कंदो इहो ई पेरो कंहिं न कंहिं कारी हर त ज़रूर पवंदो चाहे मूं मिस्किन खे तबाह कयो आहे ada gol pedo tu gol pedo tak apa apa bhai अभी pada वनी दुकान में जी सादा कुछ बचा हो ना सब बहा दे वैसे गोल गोल हले वनी ताकत आई चोर गोठ जान बाबा पेरा बाहर वनी वरी गोठ तरफ था वना चेबो तो चोर गोठ जान पर या खबर किए पे तो चोर आहन केड़ा दोस्तों के बाबा जिन जिन माउन जे मथा शक है वो पेरा होने ढकेल पेरे सा भेजू तो खबर पैजी भी दोस्तों तो के कह मथो शक है छा रेसा तहां त वडा आयो असा जा बाबा आयो इन लन जा जेके भी मानू आन मेहरबानी करे पेरा भेटी करा उनके घुरायो बोलू तू उन पो छोकरे के वठी अणा छा नालो आ उन जो खेरल बाबा खेरल खैरल सा गड रखियल के वठियो अच ए जवार तू ए मजू पेरा भेटी दियो हाजिर बाबा मैं सबनी को घिना दा उधर ते इनन सबनन के वठी ए पो बाहर मैदान ते अच रजा पेरा भेट का परी मा पहरी वारो पेरो बीहर दिसन तो चाहे हां हां एक चक्कर छा तू 1000 दफा पेरा दस पर मुखे चोर हर हाल में घुरजन मौलवी तो वनो दुकान ते उते दिसो ता पेरो ए पो तू सब गोठवान के वठी त पेरा भेटी के हाजिर भुतार सबनी को घिना दा उधर ते हेलो तो अल्लाह बचाए उसको बचाए वाला दिखान दे तो खान सावे तो पातवा आने दे तरह तो तुम पेदो किए तो पंजो
छा थो करे? अरे कुछ भी ना मुझे पेरे जो दीदार पे क्या दीदार रेस अचे तो पेरे ॾिसण लाइ भॼ त लाओ ई न खल। अल्लाह ने मु पैसो तो दाई त जो हाणे छा थींदो खूनी माण्हू जी बेइज्जती थींदी पाणो कर अल्लाह बचाया पंहिंजो पैसो ठाहे ऐं ता पंहिंजा पैसो दाए तू इतने टाइम हाँ से सही तो तुम्हारे पैसों पे न गोल जा पुत्र बाबा असां आहियूं मोहबती माण्हू ऐं ही असांजी मोहबत में खलल विझण वारा किथां जी आहिनि पर बाबा अॼु तोखे ही पहिरों ज़ाहिर करणो आहे जे तो हे पहिरों ज़ाहिर कयो त मां तोखे पंहिंजे तरफ़ खां पूरा 5000 रुपया इनाम ॾींदुसि पर इहो तोसां दिलावर खान जो वाइदो आहे वाइदो बाबा बार बार एक दीप जो पैरो दियो किथे ईअं त न आहे जो पेरा तुंहिंजे पंहिंजनि जा हुजनि ऐं तूं सुञाणप खां इनकार थो करे। बाबा साईं ईअं कॾहिं बि न थींदो जे मूं मथां तव्हांखे एतबार न आहे त मां एतबार बि ॾेई सघां थो। न बाबा न असां माण्हू आहियूं मोहबती अहिड़ो कमु कयो ई कोन सभु ॻोठ जा माण्हू हिते पहुता आहिनि आख़िर उहो कहिड़ो माण्हू आहे जेको चोर बि आहे हिते नाहे पहुतो। बाबा साईं जेको चोर आहे ई कोन जंहिं मूंखे धमकी ॾिनी हुई वो कहिड़ो बदनसीब आहे। बाबा इहो बचायो दोसू इहो बेवकूफ़ चोरी कंदो न बाबा। बाबा इहो वॾो खूनी माण्हू आहे। बाबा इनखे मोगड़ो न समझो इहो वॾो बदमाश अथव वॾो बदमाश। मौलो जी बाबा तूने बचाए खे वञी केले ते खंबे खणी आ आने वाली जी जरूरत ना है असां हिते बि तव्हां ॿुधायो छा करिणो आहे। अरे हलो पहिरों ठाहे पहिरों हलो पहिरीं तव्हां हिन थान में कहिड़ो फ़र्क़ु थो पइजो। उहो ई पहिरों आहे जेको दुकान जे आॾो आहे। अरे वठी केलियो त अबे पोदा तो खूनी माण्हू सां पिटाया हले हलो धरते तू गाद दे चिताती खेला दे।
बाबा हाकिम खाना बाबा ही तो बेवकूफ़ आहे हिन सां प्यार मोहब्बत सां पुछो लठ लहण जी कहिड़ी ज़रूरत आहे ठीक है यादा वॾा जेकॾहिं मोहब्बत में ॿुधाई न त सही आहे न त पोइ मूंखे मजबूर थी हिन मथां लठियूं वसाइणियूं पवंदियूं बाबा तूं पहिरीं मोहब्बत सां त पेश अचीसि हल रे मां बि खूनी आहियां पर ही जुद्द मूंखां वधीक खूनी आहे लॻे थो कल्ह लाहे छॾींदो ड्रिज न बचाए ड्रिज न तूं मूंखे पंहिंजो दोस्त सम्झ सम्झा थो मुंहिंजो दाबो छॾी वेठसि असां तुंहिंजे वारस मां न आहियूं असां वॾा खूनी माण्हू खूनी बचाया मां तुंहिंजी वॾी ॻाल्हि ॿुधी आहे वॾी ॻाल्हि अञा तो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी आहे बस हाणे बस तूं कुर्ब ऐं मोहब्बत में सिर्फ़ मूंखे इहो ॿुधाए तो चोरी इहा कई आहे असां वॾा खूनी माण्हू हूंदेसि का दूध बुला कर जी ॻाल्हि कर का तक तेलो पुरन जी ॻाल्हि कर बाक़ी ये दोस्तू जे दुकान जा ॿ दॿा ये खदकाया असां माण्हू पाण से कोन खिलाईंदासीं असां वॾा खूनी माण्हू ॾिस तूं हाणे मूंखे घणो बेज़ार न कर ऐं मूंखे इज़त सां ॿुधाए त तो चोरी जो सामान लिकायो किथे आहे हल दे असांजी ज़बान ते वॾा वॾा माण्हू इतबास करे वञनि पर ई मुतबस इतबास नथो करे चइबो तूं ईअं सची न कंदे न कॾहिं बि न सम्झा थो त कुत को ॾींदो अड़े ॾे तूं हाणे ॿुधाए तो चोरी कई आहे या न चोरी केॾी चोरी तूं ईअं सची न कंदे जेसीं ताईं मां तुंहिंजी खल न लाहींदुसि बाबा को दादे अरे बाबे अरे तक ना मुझो दे कया अरे मुझो पीछो अरे मुझो पाछो अरे कुनो कांदा तो और मुझो कांदा मुझे घर वाली को देखो दादे बाबे चल अरे कसम से मुझो तो तक ना अरे पाछो जो जो पुत्ता अरे बाबा अरे मुझो अरे बाप को ना मुकैया कसम से मां तो तक ना बाबे हाणे हेल्प पे अरे ॿुधाए किथे किथे चोरी ॿुधाए छो थो ॿुधाए तो चोरी जो सामान रखियो किथे आहे सामान ॿुधाइण वाला लाज़मी आहे ॻाल्हि ॿुध जेसि ताईं ॿुधेसी न तेसि ताईं तंहिंजो हथ कोन कढेसूं ओधर ते वो बादे ॾींदुसि चोरी जेसि दोस्तू खे घुरायो मूंखे सॼी लिस्ट ठाहे ॾे दोस्तू खे मां सदो ॾींदुसि सदो मज़दूरी कंदुसि महिनत कंदुसि पंहिंजो घर विकिणंदुसि पर दोस्तू जो सदो दोस्तू खे ॾींदुसि तूं सामान भरण खे छॾ मूंखे सिर्फ़ इहो ॿुधाए तो राति जेको दोस्त जो दुकान बणियो उहो सामान किथे आहे हाणे सामान हुजे त ॾिया न पर हेॾे तोड़ सामान कोन्हे धक न सामान मूं त आहे हेॾे ॾिठो आहे जे आहे त पोइ मूंखे इहो ॿुधाए तूं सामान किथे रखियो आहे ऐं कंहिं वटि रखियो अथई कहवत त ख़तम न ॾिस मुंहिंजी हिन मां जान चया असां खूनी माण्हू चो फासी आहे हिते वरी असां वॾे खे थो चवे न ॾिस न ॾिस सामान पियो आहे भला माधव जी कहिड़ी तकड़ आहे हिन वक़्तु दिमाग़ घुमजी खाई वियो आहे मां हफ़्तो खनि हिते आहियां थोरो सोचां त किथे सामान रखियो अथमि अड़े ॾे तोखे अञा ख़बर नथी पवे ॾिस राती हाणे अलाए किथे रखो आहे ॻोल्हणो पवंदो न हाकिम खान तूं हथ कढसि त मैं सम्झंदासीं ओधर ते अरे तूं गधो ताव को नथी ॾियां न कुत को असां वॾा खूनी माण्हू छा चई रे छा चई न दे त असां ग़रीब माण्हू मिसकीन माण्हू रहमत मां तो चवां तूं जल्दी सोचे वठ त सामान तो किथे लिकायो आहे ऐं मां हाणे वञी थो मोटां अरे त कुझु सोच जो दिमाग़ घुमजी खाई वियो आहे पोइ तव्हांखे ॿुधायां थो